अच्छा भैया ये गीत संगीत तो होत रही। हमार अभी सुबह सुबह गाना रिलीज हो रहा बा अन्नपूर्णा फिल्म से, और हम ये गीत आप सबके बीच सुना रहल बानी, जिसको लिखे हैं बहुत ही एकरा के कह सकिना कि हम एकदम एगो कवि के जो दिल से निकलल भाव बा, बड़े भैया अखिलेश कश्यप जी इसको लिखे हैं गीत को, जो कि अन्नपूर्णा फिल्म से सुबह सुबह 6 बजे ना या 6:15 में रिलीज होता। उनका कुछ सुनात रही खेती घरी भैया। एक नोट कम कर लो। हाफ नोट और कम कर ले। और बहुत दिन बाद हमने दोनों भाई आप सबके बीच सैड सॉन्ग लेके आ रहा वानी जा, जो कि सुबह सुबह रिलीज हुई। आप सब एक बार जरूर देखब एकरा के। हम अभी सुना देता नहीं आप सबके बीच। लाइए करके ध्यान रखिए। लड़की लड़का से बेपनाह मोहब्बत करेले करतिया, और लड़का भी बेपनाह मोहब्बत करता, लेकिन लड़की के साथे प्रॉब्लम ये हो रहा बा कि लड़की के शादी ओकर घर वाले कहीं और ठीक करत आड़े। लड़की प्यार करे ले लड़का से, लेकिन अब लड़की धीरे धीरे करके नजरअंदाज करे लागल, लड़का के इग्नोर करे लागल, ताकि तकलीफ आगे चल के और ना होके। लड़की जब इग्नोर करे लागल लड़का के, तो लड़का लड़की से कहलस का भाव बा, कि छोड़ के करेलू हरदम तू बतिया, किया के तो नहीं देखला दीवाना के हालतिया, कि तो हर मोहब्बत पड़ल हमरा पे भारी बा। और का कि ऐसे सतावन जा, कि ऐसे सतावन जा, हमरा दिल के बीमारी बा, हमरा दिल के बीमारी बा। बाबा छोड़ के करेलू हरदम तू बतिया, आके तनी देखला दीवाना के हालतिया, पड़ल हमरा पभारी बा, ऐसे सतावन जा, ऐसे सतावन जा, हमरा दिल के बीमारी बा, हमरा दिल के बीमारी बा, ऐसे सतावन जा, हमरा दिल के बीमारी बा, हमरा दिल के बीमारी बा। हमरा दिल के बीमारी बा,
हमरा दिल के बीमारी बा, ऐसे सतावले जान, हमरा दिल के बीमारी बा, हमरा दिल के बीमारी बा, हमरा दिल के बीमारी बा, कि हमरा दिल के बीमारी बा, हमरा दिल के बीमारी बा। जो कि सुबह सुबह रिलीज हुई, आप सब अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद और देहब ये गाना के हमने के टिंकू बहुत दिन भैया बाद सैड सॉन्ग गोले बने जा। टिंकू भैया जहाँ कहीं भी